वाह ताज। अरे ताज तूज की तो देखी जाएगी। मन्नै नू नी समझ में आ रहा, इस भाई नै मेरी चा में टिंडकी क्यां तै पा राख्या? तेरे तै कितनी बार कह रहा कि इस जुकाम की दवाई ले लिया कर, कद लग इस तरह के लक्षण करता रहेगा तू? मतलब? अच्छा, है सोरे बसूरे, लग जाओ रे। ले भाई, चाय तो पी ली, इब मेरा आगे सुसु, अर मैं सुसु करके आया। अरे ओ, रुक, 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 रुक। और क्या हो गया? अरे बाज ले थोड़ी सी, फिर बताऊंगा। अरे तेरे तै क्या लगता कहना पड़ेगा, तू भी बाज ले। अरे मैं किस तरह बाजूं? अरे ओ भाई, आपां भाज्जे क्यां तै थे, नू तो बता दे। आहो रा, क्यों हो गया था? कुत्ते पड़ गए थे के पीछा? देख, इस कुत्ते नै सारा दिन कुत्ते की बात है। जरूरी थोड़ी अभी आई बेरी थारी बिरादरी पीछे पड़ेगी। एक बंदा का बटुआ गिर गया था मोटरसाइकिल पर जांदा जांदा का, मेरी उस पर नजर पड़ गई। मन्नै जाके वो चुपकी सी ठा लिया और ठा के जिस टाइम गोजी में लाग्या पाण, तो वो मेरा पीछा पड़ गया। बस उस तै बच के भाजना पड़ा। अरे फिर वो पीछा तो तेरे पड़ा था, फिर हम क्यों बचाया था ना? और के नहीं, तन्नै पता कितनी मुश्किल तै भाज्या मैं वहां तै। मेरे शरीर की तो कल्ली कल्ली नस बिगाड़ लग रही देण। अरे फिर जे उन्हें किस्त्री नू पता लाग जांदा भाई थम भी मेरा गेला, फिर थारा दुलते नहीं उतरता उठा। ऐसा टाइम पर तो सारी गैंग नै भाज जाना चाहिए। अच्छा चल ठीक है, बाज तो लिया यहाँ। इब नू कर, इस बटुए में जितने पीसे नी, उसमें तै आधे म्हारे तै दे दे। क्यों दे दे? थारे तै कह के नाम के देऊं? बटुआ पर नजर पड़ी मेरी, उन्हें ठा के लाया मैं, थारा के रोला उसमें? अच्छा चल रोल लिया, फिर बजाया क्यां तै ना हम? अरे फिर ना भाजदे, खा जाने दे, बैठ का जूत। एको बात का पीछा पड़ रहे हैं यहाँ। अरे पीसे पूसे नै छोड़ एक साइड में, तो एक काम कर, म्हारे तै नी 25-30 हजार की चाउमीन खिला दिए। के देखा? तेरी पुंजड़ देखूं कड़ासिया, तो मनुष्य नहीं है, इस बात का तो मन्नै पहले यकीन था, पर इब मन्नै शक हो रहा कि तो कोई जंगली जीव जंतु आ। अरे माँ मरगी, घरां सिरसम का तेल गेर रोटी चोपड़ दी, छोरा कह मैं 25-30 हजार की चाउमीन खाऊंगा। अरे ओ भाई, इन पीसे का के करना के नहीं, इस टॉपिक का पंचायत बाद में कर लियो। पहले नू तो देख ले इस बटुए में इतने पीसे है भी है कि नहीं। ना ना ना, या बात नहीं गवा। पैसे बटुआ में फुल पावांगे, क्योंकि तेरा भाई की बाज की नजर है, बाज की। बटुआ गिरदे गिरदे ही देख लिया था मन्नै कि पैसे का फुल भरया पड़ा। और ऊं भी थाने तो पता ही है कि मैं छोटी मोटी चीजां पै हाथ नहीं पाया करता। हेलो। हाँ जी, कैसे हो? जमी सोहना सुनक्खा। कह दे तेरी माँ नै आंख मीच कर रिश्ता कर देगी। अच्छा जी, पर एक बात कहूँ, तू जितना मर्जी सोहना सुनक्खा हो, तन्नै चाट के तो मेरा पेट भरण तै रहा नहीं। पेट भरण खातर तो रोटी खाणी पड़ेगी, और रोटी खाण खातर पैसे कमाणे पड़ेंगे। जो मन्नै तेरे बस की बात लागदी नहीं, तो भूल जा रिश्ते रास्ते नै तो। लाग्या तो इबाल भी बहुत बड़ी गलतफहमी में जी रही है। पैसा की कमी नहीं है, आंधा पैसा पड़ा, आंधा। हाँ, आंधा है, जद तो दिख नहीं रहा हो, कित सी पड़ा है। मोटा दिमाग के बोले कोके, आंधा पैसा तो नहीं जो तन्नै दिख नहीं रहा। और अगर फिर भी तेरा कोई डाउट आ, तो वो भी क्लियर करने वास्ते हम तैयार हाँ। अच्छा, तो फिर सुन, मन्नै किसी बढ़िया से रेस्टोरेंट में ले जाके जो मेरा जी करे मन्नै वो खुआ दे, और मॉल में ले जाके मन्नै शॉपिंग करा दे। जै तन्नै ये दोनों काम कर दिए ना, तो मैं मान जाऊंगी कि वाकई में तेरे धोरै पैसे की कोई कमी नहीं है, और फिर मैं घरां रिश्ते की बात भी कर लूंगी। ओके, तो फिर 1 घंटे बाद पार्क में मिलते हैं। बाय, टाटा। किसका फोन था? तो धार लेवा। ले, इसमें धार लेने वाली के बात आ? थोड़ी देर पहले तेरे पा चार कप चाय के पीसे देन गए, अरे तू कह रहा मेरे पा पीसा ही पीसा। अरे फिर पैसे तो इब आए अभी, जब तो है ही नहीं थे। अरे ओ भाई, थम छोड़ो इस बात ना। अरे ओ भाई, तू इस बटुए ने खोल के दिखा दे, इसमें कुछ है भी है कि नहीं? ओके, पर पहले थम अपना अपना दिल पै हाथ टेक लो, कदी इतना पैसा देख का एकदम थारा अटैक टूक पड़ जा। भाई साहब, इतना पैसा तेरे पास कल्ले पै तो ले जाने का यू घर, घर तक पहुंचा के आवांगे। बाज की आंख भाई, बाज की आंख। अरे यार, के करूं, बहुत बुरी ढाल फंस गया मैं तो। उस चमेली आगे भी फ्रॉड मार दिए कि इतना खाना खिलाऊंगा और मॉल में शॉपिंग कराऊंगा, और उस बटुआ में तो लिकड़े ही 10 रुपये भी। इब जे उसतै ना शॉपिंग कराई तो बात तो करनी छोड़ देगी। के करूं, के करूं, घरां तै मांग के देखूं? ना ना, या तो सूरज पै पल्ली ढाकण आली बात हो जाएगी। जे घरां तै पैसे मिलदे, फिर इसे इसे काम करण की जरूरत ही के पड़ा थी। पर यार, एक बार ट्राई करण में के जावा, के बेरा तुक्का लाग हो जा। पर ऐसा के बहाना मारूं जिस तै घरां तै पैसे मिल सका? हाँ, स्कूल कानी तै कोई बहाना मार के देखूं, फिर शायद बात बन जा। पापा। ओ, मन्नै पैसे चाहिए थे। क्यां का नाम के? वा कल ना नी स्कूल में फंक्शन आ, अर मैडम ने कहा था कि सारे ना 5-5 हजार रुपये लेके आने हैं। 5000? आहो। एक, दो, तीन, चार, पाँच। 5000? आहो भी। अरे बेटे, 5000 में तो मेरा बाप ने मेरा ब्याह कर दिया था, और तन्ने स्कूल का एक फंक्शन वास्ते 5000 रुपये चाहिए? फिर पापा, वा टाइम तो कुछ और था, इब टाइम कुछ और अभी। कुछ और टाइम क्यों था? जद भी 11.5 हो रहे थे, इब भी 11.5 हो रहे हैं। अब मेरा मतलब था कि पहले तो 5000 में बहुत कुछ आ जाया करा था, पर आजकल तो 5000 में कुछ भी नहीं आंदा है। जे नहीं कुछ आंदा, फिर छोड़ परा, के करेगा 5000 लेका? अब फिर सारे ले आवेंगे भी 5-5 हजार रे, फिर तो बहुत कुछ आ जाएगा भी। अच्छा, के के ले आवेंगे इसा? ओ, मन्ने के बेरा, वो तो मैडम ले आवेगी। जे वा मैडम थारे पै तै 5-5 हजार रुपये लेका और अपने कानां के कांटे बनवा लाई, फिर के थम उसका पुंजड़ पाड़ लेंगे? ले पापा, नू थोड़ी होया करा भी। होंदा क्यों नहीं है? जे तन्ने पता ही नहीं है उन पीसे का वा के करेगी, तो फिर कुछ भी हो सका। अब फिर पापा, ले आवेगी तो वा फंक्शन का सामान ही, और अपने कानां के कांटे थोड़ी ले आवेगी। अरे बेटे, तू नहीं जानदा इन मैडमां ना, फंक्शन ना खड़ियां नहीं है, ग्रैंड पार्टी कर दी है। लेका थारे पै तै 5-5 हजार रुपये और खिला का थाने दो दो समोसे और घरां उड़ी तोड़ देंगी और उनकी मौज हो जाएगी। अरे ओ भाई पापा, देंदा तो कोई दे दे अठन्नी चवन्नी, उई क्या नाक तक लड़ाई लग रहा पाण। कोनी देंदा हूँ, जा। 5000 रुपये कड़ियां आगी पड़े हैं। ठीक है बात, एक छोरा तेरा, उसकी भी इच्छा नहीं पूरी होंदी तेरे पा, लानत है तेरा जैसा बाप पा। के कहा? कुछ भी नहीं, मन्ने के कहा। उरा, उरा, उरा। या पकड़ 50 रुपए। उनसे टिक्की समोसे खाने हैं ना, पूरी खा लिए, कोई जरूरत नहीं है स्कूल में जाने की। और सुन, ये दोबारा लानत वाली बात कह दी ना, साले की टांग तोड़ दूंगा। चल जा, जा। इब हाल भी क्यां ना आ गया, कल ना आ जांदा। ले, फिर तने मेरे तै बताया क्यों नहीं फोन करके जे कल आना था? पता मैं कितनी तौल तौल में आया सारा काम छोड़ का। मैं बता नहीं रही हूँ, ताना मार रही हूँ कि इब हाल क्यां ना आ गया, कल ना आ जांदा। अच्छा। पता कितनी देर हो गई वेट कर रही हूँ मैं तेरा? कितनी देर हो गई? पूरे 3.25 मिनट होगी। ओ तेरा भला हो जा, बूढ़ी नहीं होई अर तू इब लग। देख, इन्हें इब्बे भी मजाक सूझ रहा। अब तू क्यों सारा दिन बाली बलाई रे करा? बैठ तो 1 मिनट। बैठने का टाइम नहीं है, तौली चाल, मन्ने घरां भी जाना है। ओ बग जिए घरां भी के, तेरी माँ भाजी जा खड़ी आ। के? अब मेरा मतलब कुछ नहीं, तू बैठ उरा। देख, इब अपन ने दो काम करने हैं। एक तो रेस्टोरेंट में जाका भोजन ग्रहण करना और एक मॉल में जाका शॉपिंग करनी। तो मैं सोच रहा था कि शॉपिंग करने का तो आज टाइम नहीं रहा, क्योंकि थोड़ी सी देर में दिन छिपण आला, तो शॉपिंग तो आपां कल करके आवांगे। बाकी रेस्टोरेंट में आपां इब्बे चाल पड़ांगे। तो फिर चाल, उरे क्यां तै बैठा? तो रुक तो जा भी, 1 मिनट बात तो सुन ले। रेस्टोरेंट में जाण तै पहला तन्ने मेरी एक बात माननी पड़ेगी। के? देख, मेरी माँ ने स्पेशल तेरा खातर देसी घी के समोसे बनाए हैं। हैं? अब मेरा मतलब देसी तेल के, घर आला तेल के समोसे बनाए हैं। तो मेरी इच्छा कि पहला तो इन्हें खा। ले, बस इतनी सी बात, दे उरे ना। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र आ जो तन्ने you idea कामयाब कर दिया। इब या पांच समोसे खा के नू कह देगी कि आज तो मन्ने भूख नहीं रही, आपां रेस्टोरेंट में भी काल नै ही चालांगे। आज की भाभी तो टलेगी, काल की काल नै देखेंगे। खा भी गई इसी तौली? पांच तो समोसे थे, और के उनमें खासी देर लागदी? अच्छा, तो फिर चलना रेस्टोरेंट में? हाँ, चाल। हैं? हैं के था? चाल। ओ तेरी बाण कमा, या तो माड़ी बन गई भाई। ओ सच, मेरे एक बात याद आ गई। मन्ने कड़िया पढ़्या था कि जे आपां कुछ तले होया खा लेनिया, तो फिर अपन ने 6-7 घंटे कुछ नहीं खाना चाहिए, नहीं पेट में गड़बड़ हो जा। तो आपां रेस्टोरेंट में भी कल नै ही चालांगे। हाँ, मन्ने पता था तेरे यही ड्रामे हैं। तू मन्ने रेस्टोरेंट में ले जाना नहीं चाहता, जां करके तो तन्ने मेरे तै समोसे खुआए हैं, ताकि मेरा पेट भर जो, अर मैं नू कह दूं, आपां रेस्टोरेंट में भी नहीं जांदे। ले यार, कमाल कर रही है तू भी, किसी बात लाग रही है करण तू। मेरे लेखा तो चाहे भी चाल, पर मैं तो तेरी भलाई खातर कहूं था भी, जे तेरा कुछ हो गया तो मैं कड़ै जाऊंगा। अब बाकी कल की तो बात है, कल नै आपां पक्का चालांगे, चाहे दुनिया उरां की परां हो जियो। हाँ, देखूंगी तेरी, काल भी आओगी। ओके, बाय। हाश, आज की भाभी तो टली। हे भगवान, काल का भी जुगाड़ करा इब किस तरी। या देखो, थारे भाई ने आज कैडा बड़ा हाथ मारा है। 500-500 के दो नोट। बस 1000 रुपये। या देख, तेरे भाई ने सीधी 2000 की गेम खेली। बस, तेरे पास सिर्फ एक नोट और तेरे पास दो नोट। अरे डाका तो मन्ने मारा है। देखो, पूरे 10 नोट आ, वा भी 50-50 के। हैं? अरे, मैं कोई सपना तो नहीं देख रहा? इन गरीबां के, महागरीब लोगां पा इतने पैसे कड़े तै आगे? अरे वाह, टाइम तो जा लिया ही। आजकल तेरा भाई बहुत अमीर हो रहा और दिन पर दिन होंदा ही जागा। अरे चोरी डाके तो भले टेमां में करे करां थे, आजकल तो आपां बिजनेस करां, बिजनेस। अरे पैसे डबल करण की स्कीम मेरे हाथ लगी। हाँ, और मन्ने अपने सारे पैसे डबल करा लिए। अरे मैं उनके रोज दो गुणा, फिर चार गुणा, फिर आठ गुणा, फिर 16 गुणा करता रहूंगा। हाँ, तू भी करा ले। जदी तो मैंने तेरे पै फोन करया, मैं कदी बाद में कह दिया भाई बताया नहीं था। अरे एक मिनट, एक मिनट, एक मिनट, ऐसी कौन सी स्कीम लगी तेरे हाथ? म्हारे ते बता दे यार। साइड में हटो, मैं छोटे लोगां तै बात नहीं करे करदा। अरे एक मिनट, बात तो सुन ले भी, तू तो यार उसी बात नै लेके बैठे भी लग नाराज हो रहा है। मन्ने तो तेरे ऊं मजाक डाल लिया था। अरे यार, दोस्ती में तो मजाक चलदे रहो यार। बता दे यार, के स्कीम है म्हारे ते भी। या स्कीम हर एक रली छली वास्ते नहीं है, या स्कीम बहुत खास लोगां वास्ते। अरे फिर के बात होगी? तू रह यार म्हारे में खास, तू करा दे म्हारे पैसे डबल। चलो कोई बात नहीं, अगर तुम इतनी रिक्वेस्ट कर रहे हैं तो करा देंगे। तो ले आओ फिर 10,000 रुपये। हैं? 10,000 क्यां के? इस स्कीम खातर कम से कम 10,000 की जरूरत पड़ा। अच्छा, फिर अपने पास 10,000 है ही नहीं यार। चलो, छोड़ो परा। अरे एक मिनट, एक मिनट, मेरे पास एक और स्कीम है, उस खातर 5,000 की जरूरत पड़ेगी। इस तै कम की कोई स्कीम नहीं है। भाई, भाई, देख यार, म्हारे पै तो नहीं है, 3,500 रुपये। हाँ, देख ले जा, काम चल सकदो। चलो कोई बात नहीं, बाकी के पैसे मैं यहाँ पर ला लूंगा। दो यहाँ 3,500 रुपये। अरे दो, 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 थोड़ी सी। ले भाई। और रू भाई, कद तक हो जाएंगे अपने पैसे डबल या? एक शताब्दी तक। अब मेरा मतलब एक आध दिन तक। कल ना इसी टाइम इसी जगह का अपने पैसे ले जियो। अरे साइड में हटो, बड़े लोगां का फालतू टाइम नहीं होता। साइड में हट। ठीक है, ठीक है भाई। आज तो बर्गर, पिज्जा, चाउमीन, सारी चीज खाऊंगी और एक ते एक ड्रेस लेऊंगी। हेलो। ओए नी तेरे लग संग्यार, आणा हो तो आजा फटाफट। आऊं, आऊं, रुक बस 2 मिनट में आई। सटक ले थोड़ी सी, आधा घंटा हो गया खड़े हूँ तेरी बाट में। तेरे तो कल 3.25 मिनट में गुर्दे फेफड़े गर्म हो गए थे। तेरा भी तो कोई बहाना लगाणा पड़ा है। बैठ जा। ओ तेरी के माँ, यू कड़े जावै तड़के तड़के तैयार हो कै, और गेल बोरी भी ले रहा, मेरा मतलब छोरी भी ले रहा। अरे फिर के बात होगी, इब अपना भाई अमीर हो गया, भाभी नै कड़ी घुमा के ल्याण दोगा। लागै तो इबाल भी बहुत बड़ी गलतफहमी में जी रिया। पैसा की कमी नहीं है, अंधा पैसा पड़ा, अंधा। और अगर फिर भी तेरा कोई डाउट आ तो वो भी क्लियर करण वास्ते हम तैयार हाँ। अरे सालो, मन्ने कुछ गड़बड़ लग रही। गड़बड़ क्यां की? गड़बड़ क्यां की? याद करो, कल बटुआ खुलण ते पहला इस पर एक छोरी का फोन आया था। अरे उस पर बड़े बड़े, बड़े बड़े गोले फेंक रहा था, भाई मेरे पास बहुत पैसा हो गया, फिर भी तन्ने कोई डाउट हो, मैं तेरा क्लियर कर दूंगा। अरे बटुए में मन्ने कुछ भी नहीं गिण्या था, मन्ने नू लगा इसी छोरी का फोन था और इसी का डाउट क्लियर करने खातर इसने अपना पागल बनाया, अपने अपने सारे पीसे भी ले गया। और सच? अरे थम नू देखो, कल इस पर पीसा तो एक भी नहीं था, इसने डबल क्यां कर लिए? अरे भाई, या बात तो मन्ने सोची नहीं थी, फिर भी क्या करां? आपां एक काम करां, इसका पीछा करां और मौका मिलते सार इसने वहीं सबक सिखावांगे। हाँ, चलो फटाफट। ले, कर ले जो भी ऑर्डर करना तन्ने। नमस्ते भाभी जी। थम कौन है? मैं तो नहीं जानती थमने। हम इसके दोस्त हाँ, जमी जिगरी यार। अच्छा, आपने बताया तो नहीं, आपके दोस्त भी हैं? इसे के बारे में के बताना? हैं? मेरा मतलब, बस कदी बात ही नहीं छिड़ी तो के बतांदा। चल कोई नहीं भाभी जी, ये पता लग गया बहुत आ, पर आज उरा किस तरह? आज थारा भाई मन्ने फुल पार्टी देने खातर स्पेशल लेके आया है। अच्छा। थम भी कर लो ऑर्डर, जे थमने कुछ खाना हो तो। हाँ, क्यों नहीं, बिल्कुल जरूर करेंगे ऑर्डर। आजकल म्हारा भाई अमीर ही बहुत हो रहा है, तो पार्टी तो बने या, क्यों भाई? हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ, हाँ, क्यों नहीं। एक्सक्यूज मी बड़े भाई। आज तो हो लिया नाश। तो करना पड़ेगा, नहीं न्यू तो उजड़ जांगे। अच्छा, थम एक काम करो, थम खाओ आराम तै बैठ का, और जे कुछ और मंगाना हो तो वो भी ऑर्डर कर लियो। मैं इब आया बस एक जरूरी फोन करके। हेलो। बिना कुछ बोले मेरी बात सुन, चुपचाप ओड़ै तै उठ का और बाहर आ जा। पर क्यां तै? या क्यां तै कूं तै तो बाद में कर लिए, तेरे तै जितना कहा पहले उतना कर ले। आऊं, आऊं, रुक। तौली आ। मैं इब आई 2 मिनट में। हाँ, इब बता, के बात है? बात बूत कुछ नहीं है, तो बैठ जा परदेसी। क्यां तै? मन्नै कुछ खा तो लेण दे। ये जहर खावैगी तो और किसी रेस्टोरेंट में चलेंगे, यो कोनी पसंद आया मन्नै। और जो खाणा मंगवा रखा, उसके पीसे तो दे आ। ओ तो उसकी टेंशन लेवै, खाता चालै मेरा। बैठ परदेसी। सर, आपको और कुछ चाहिए? ना भाई, बस। ठीक है सर, तो बिल ले आऊँ मैं? हाँ, बिल ल्या। ओ तेरी के माँ, 8000 का बिल। अच्छा ना, कोई बात नहीं, इब लगेगा ना पागल बनाने का पता। 1 मिनट रुक जा भाई, म्हारा बंदा बाहर जा रहा है फोन पर बात करण, आके देवेगा। अच्छा सर, लेकिन वो लड़का लड़की तो दोनों कब के चले गए। हैं? तो बिल सर अब आपको ही भरना पड़ेगा। अब फिर म्हारे पै तो नहीं है भाई पैसे। क्या? सर, इन्होंने 8000 रुपये का खाना खाया है और ये बोल रहे हैं कि हमारे पास पैसे नहीं है। अच्छा, इनसे रेस्टोरेंट की सफाई कराओ और बर्तन मंजवाओ। ठीक है सर।